पंजाब दी तासीर कुछ वखरी जी। इत्थे सूरमे मर्द दलेरां दीआं हमेशा ही बातां पैंदीआं ने, भावें ओह किसे भी खेत्र जां खित्ते दे क्यों ना होण। पंजाब प्रति कीती वफादारी दा लोक मुल जरूर मोड़दे ने। अणख ते दलेरी दी गुड़ती इन्हां दे लहू विच दौड़दी है। भीड़ चों लांभे हट के जुर्रत नाल मूँह ते सच्ची गल आखण वाले नूं लोक चिरां तक याद रखदे ने। अजिहा एक नौजवान मालवे दे रेतले टिब्बियां विच जन्मिया ते भरी जवानी उमरे टिब्बियां विच ही समा गया। मानसे दे पिंड मूसे विच सिद्धुआं दे घरे फौजी पिता बलकौर सिंह ते माता चरण कौर दे घर जन्मिया शुभदीप सिंह अजिहियां पैड़ां पा गया कि मूसे पिंड नूं पूरी दुनिया विच चमका गया। उसने अपने नाम नालों पिंड दे नाम नूं ज़्यादा तरजीह दित्ती। सिद्धू मूसे वाले दे नाम दा एक ब्रांड स्थापित कर गया। भरी जवानी विच वहशी दरिंदियां वालों कीता उसका कतल पंजाब दे मत्थे ते एक होर नासूर छड़ गया। इकलौते गभरू पुत दे जान दा सल मापे किवें हंडाउणगे, इह ओह ते जां उन्हां दा रब ही जाणदा। ओह मिट्टी दा जाया सी ते अपने पिंड नूं रज के मुहब्बत करदा सी। खेत रेतले टिब्बे ट्रैक्टर पिंड हवेली उसदी जिंद जान सन। उसदियां लिखतां ते गीतां विच पंजाबी जरूरत दी बात पैंदी सी। मां नूं लोहड़े दी मुहब्बत करदा ते बापू नूं सब तों नेड़ला यार मानदा सी। जदों पंजाब दा हर गवैया मोहाली ते मुंबई दा बशिंदा बन गया तां उसने पूरी प्रसिद्धि वेले भी अपना पिंड ना छड्डिया ते नवीं हवेली नुमा कोठी पा के पिंड विच रिहा। ओह भी चंडीगढ़ तों लै के कैलीफोर्निया तक महंगी कोठी खरीदण दी हैसियत रखदा सी। गबरीट उमरे भी अपनी मां तों केस गुंदा के जूड़ा करवाउणा उसदी जिंदगी दा हिस्सा सी। इस गल दी तसदीक आखिरी समय उसदी गड्डी विच गोलियां वज्जण तों बाद खुले गुंदे होए केसां तस्वीरां तो हुंदी है। जुबान दा पक्का ते सिरड़ी सी जो कहता उस तो पिछे नहीं हटिया। दलेरी सिर्फ उसने अपने गीतां विच ही नहीं विखाई सगो आखिरी समय आधुनिक हथियारां दा अपने पिस्तौल नाल डट के मुकाबला करदिया जुझारूपणे दा सबूत दे गया। अज उसने मौसीकी दे अंबरां विच बड़ी लंबी परवाज़ पर नहीं सी पर वक्त नूं कुछ होर ही मंजूर सी। बागी सोच ते इनकलाबी आवाज़ नूं मुढ कदीमा तो ही चुप करवाया जांदा रहा पर यह मशाल कदे भी नहीं बुझदी, सगो यह वख वख रूपां विच होर प्रचंड होके लाट बन जगदी है ते पंजाब दी जरखेज़ मिट्टी खेतां दे इनकलाबी ते बागी पुत जानदी रहेगी। अलविदा।